बड़का समाचार के बाद अब बेरा होगे खबर छत्तीसा के। खबर छत्तीसा के शुरुआत करबो धमतरी जिला ले। प्रधानमंत्री सड़क योजना ह अब्बड़ बेरा ले अधूरा पड़े हवय, जेखर ले लोगन ला आवाजाही म भारी परेशानी के सामना करे परत हे। करोड़ों रुपया खर्चा करके सड़क बनवाए जाथे, फेर ठेकेदार अउ संबंधित विभाग के लापरवाही एमा खुल के आगू आवत। ये मामला हे मगरलोड ब्लॉक के वनांचल क्षेत्र के, जिहां प्रधानमंत्री सड़क योजना म लापरवाही बरते के बात सामने आए हे। करोड़ों के लागत ले सिंगपुर ले मोहरा तक सड़क बनाए गइस, जेमा बीच-बीच के सड़क नइ बने हे अउ जर्जर हो गे हे। सड़क बनाए अभी 3 ले 4 महीना ही होए हे, गुणवत्ता ऊपर प्रश्न चिन्ह लगत हे। लोगन जिला प्रशासन ले कार्रवाई के मांग करत हे। के हाल हो गए हे, मतलब आप ला दिखात हन। ये देखो कैसे टाइप के सड़क जो है बन गए हवे। हम मन जब चल के आहन तब देखेन कि पूरा रोड हा बन गया हवे, लेकिन जब बीच में आके देखेन तो ये पता चलथे कि बीच के जो रोड है वो हा नहीं बने हवे, गड्ढा में बहुत होथे। अभी हम अपन अउ सिंगपुर के बीच में जेकर जो रोड है वो ह अगले साल बनिस हे, लेकिन ए साल जब हम देखत हन तो सड़क ह अधूरा हवे। ये गाँव वाला उखड़त जात हे। बने नहीं हे, तो पूरा खचका डबरा ते हो गे। हमन साइकिल में आत गए, कते कर पंचर होथे, कते कर का होथे, हमला परेशानी होथे। और रोड मात ले बना है और सिंगपुर तक ले पूरा घटिया है, आधा डबरा डबरा है, पुलिया पुलिया हा, हर पुलिया बना है, ते आना जाना परेशानी है, पूरा आधा आधा पूरा बना बना है। हमन गिरत हपटत आथन जंगल। देहे ठेकेदार ह आथे, सब ढोड़गा फोटका देहे हो गे हे, अउ पुलिया मन ला अधूरा कर दे हे, नी करे हे, वह तो साइकिल घोड़ा चल नी पात हे, अबड़ गड्ढा गड्ढा हे, गिर ह पड़ जात हन। हाल ही हमने प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना एवं अन्य जितने भी रोड कनेक्टिविटी से रिलेटेड डिपार्टमेंट है, सबकी समीक्षा की है और जल्द ही समय सीमा में गुणवत्तापूर्ण काम कंप्लीट करने का सबको निर्देशित किया। अधूरा निर्माण के कारण गांव के आदमी मन ह घुसिया गे हाबे और शासन प्रशासन से अइसन ठेकेदार और विभाग ऊपर कार्रवाई के। कैमरा पर्सन सूरज सिन्हा के साथ रुपेश साहू।